सकदे। गुरु नानक देव जी ने 13, 13, 13, 13 करी को लड़ाई, क्योंकि अंदर लोभ होना। ते अस मेरा, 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 मेरा करियै जाना नरका दे विच। संत 13, 13 आखा दे ते अस मेरा, मेरा आखा दे। बस इन्ना हारा फर्क। जिस दिन अस भी 13, 13 आखन लगी पे, उस दिन तरी। उस्सा समय मेरा ते मेरा शरीर भी है नहीं महाराज जी। जे मेरा शरीर होवे ते मैं इसी बुड्ढा कैली होन देआं? जे मेरा शरीर होवे ते इसी मरन कैली देआं? ये मेरा शरीर नहीं है, ये मिगी थोड़े समय लेई परमात्मा ने दुआरा दित्ते दा। ये गिफ्ट दित्ती दी है, जिन्हें दित्ती दी उन्हें खोई लैना। जिसलै उन्हें खोई लैना, मेरा केह् है राम, मेरा राम। बस मरने दे बाद लोक केह् आखदे, जेह्ड़ी अर्थी जा दी होंदी, राम नाम सत्य है, राम नाम सत्य है, राम नाम सत्य है। कदे कुसै ने एह् गल्ल आखी कि तेरी दुकान सच्च ऐ? कदे कुसै ने आखेआ तेरा घर सच्च ऐ? कदे कुसै ने आखेआ तेरा बपार सच्च ऐ? कदे कुसै ने आखेआ तेरे रिश्तेदार सच्च न? उसलै कैली लोक आखदे राम नाम सत्य है, राम नाम सत्य है? उसलै कोई नहीं आखदा तेरी दुकान सच्च ऐ, तेरा घर सच्च ऐ। पर केह् फायदा मरने दे बाद आखने दा? उसी बेचारे गी कुतै जींदे आखे दा होंदा, भई राम दा नांऽ सच्च ही, बाकी सब झूठ ही, ते ओह् कुतै सत्संग सुनी लैंदा बेचारा दुकान बंद करियै। जींदे उसी आखदे रेह्, तेरा कारोबार सच्च, तेरी दुकान सच्च, तेरा परिवार सच्च, ते मोए दे अस आखा दे राम नाम सत्य है। पंज पांडव दिक्खो, राजे हन महाराज जी, सुन्ने दे रथा पर चलदे हन, सब कुछ छोड़ी ओड़ेआ। पोतरे गी राज दित्ता, घरा चली पे, पिच्छे दिक्खेआ बी हैनी। कुत्थे चली पे? गंगा दे किनारे भजन करन। ते कुसा ने रस्ते जंदे पुच्छेआ, 12 साल दे पोतरे गी राज देइयै जा दे ओ, ते जे खोई लैग कोई राज ते? जेह्ड़े राजे तुसें मारे दे न, उं'दे बी पुत्तर पोतरे जुआन होए दे न, ओह् सारे मिलियै थुआड़े पोतरे कोलू राज खोई लैगन ते फिर केह् करगे ओ? ते युधिष्ठिर ने केह् आखेआ, पंजें पांडवें केह् आखेआ? उन्नै आखेआ, जिन्न रक्षा साढ़ी कीती, ओह् रक्षा साढ़े पोतरे दी करग। साढ़ी रक्षा कु'न कीती? बंसी आह्ले। जिन्न साढ़ी रक्षा कीती, ओह् रक्षा साढ़े पोतरे दी करग। एह् ज्ञान होंदा महाराज, बड़ा बड्डा ज्ञान ऐ। राजे परीक्षित गी राज दित्ता ते इक गल्ल आखी, बच्चू, साधु ब्राह्मण दा कदें अपमान नहीं करेआं। साधु ब्राह्मण लब्भी जाए ते उंदा मान सम्मान करना, कुतै साधु ब्राह्मण गी नहीं सतायां। जेह्ड़े लोक साधु ब्राह्मण गी सतांदे, उंदे वंश खत्म होई जंदे। एह् गल्ल पांडव अपने पोतरे गी आखी। राजे परीक्षित ने बड़ा शैल राज कीता, बड़ा सोहना राज कीता। इक दिन केह् होया, इ'यां रथा पर बैठा ते कुतै जंगलें च टुरी, सैर करदा करदा जा दा हा। रस्ते विच इक बंदा गवा गी मारा दा, लत्तें लत्तें गौ मारा दा, ढग्गे गी ते गवा गी मारा दा। राजे परीक्षित ने सोचेआ कि इस भारत देश विच गौ दी पूजा कीती जंदी, एह् पापी कौन ऐ जेह्ड़ा गवां गी लत्तां मारा दा? साढ़े सनातन धर्म विच गौ गी मां मन्नेआ गेआ, गौ दी पूजा कीती जंदी ऐ, पापी लत्तां मारा दा। राजे गी गुस्सा चढ़ी गेआ कि मेरे राज विच ढग्गे गी मारा दा, ढग्गा साढ़े सनातन धर्म च धर्म मन्नेआ गेआ। मारी मारी ओह्दे त्रै पैर गै भन्नी ओड़े दे बेचारे दे, इक पैरा पर ढग्गा चला दा। ते गौ दा उप्परा चमड़ा गै छिल्ली ओड़े दा मारी मारी। राजे ने तलवार कड्ढी, उसी बंदे गी ललकारेआ, "भाई, तू कौन ऐ गौ गी मारा दा?" आखला, "महाराज, में कलयुग आं।" जदुआं दे भगवान कृष्ण गेदे ना, अदुआं दा हून मेरा राज ऐ। 4,32,000 साल मी राज करना हून। ते राजे परीक्षित ने आखेआ, कलयुग ने आखेआ, "मिगी भगवान कृष्ण ने भेजेआ, जा तेरा राज।" ते राजे परीक्षित ने आखेआ कि मिगी पैह्ले दस्स, तेरे च गुण केह् न ते अवगुण केह् न, तेरे राज च केह् केह् होना? ते कलयुग आखन लगा, "मेरे राज बिच हाहाकार होनी, हाहाकार होनी, महामारियां होनियां। मेरे राज बिच बुड्ढे मां प्यो ने नौजवानें पुत्तरें दियां अर्थियां शमशान घाट पजानियां। बुड्ढे मां प्यो जींदे रौह्ने ते पुत्तर तोदे होने, उल्ट होना। मेरे राज बिच धियां विधवा होई जानियां ते मावां सुहागनां रौह्नियां। मेरे राज बिच गौ ब्राह्मण दी नरादरी होनी, हाहाकार मची जानी, काल पौने, बंदे ने बंदे गी खाना।" हर बंदा मेरे राज बिच ठग होई जाना। हर कुसै ने इक दूए गी ठगना शुरू करी ओड़ना। पुत्तरा ने प्यो गी ठगना, भ्रा ने भ्रा गी ठगना। मेरे राज बिच भ्रा भ्रा दी आपूं बिच्चें नहीं बननी, सस्स नूंह दी नहीं बननी। जिसलै एह् गल्लां सुनियां, मेरे राज बिच घर घर, हर बूहे बिच शराबा दियां दुकानां खु'ल्ली जानियां। मेरे राज बिच जुआ प्रधान होई जाना। हर बंदा जुआ खेलना। अज्ज हर बंदा मोबाइल च जुए खेलना। हाहाकार मची गेआ। बंदे ने बंदे गी खाना शुरू करी ओड़ेआ। जिसलै इन्नियां गल्लां सुनियां कलयुग दियां राजे परीक्षित ने, राजा परीक्षित आखन लगा, "फिर तुगी निं छोड़ना, तुगी ते हुने गै मारी ओड़ङ में। जे इन्ना भैड़ा युग आवा दा ऐ ते तुगी में इत्थै रक्खियै केह् करना?" उन्नै आखेआ, "सुन राजा, जे मेरे च अवगुण न ते इक गुण बी ऐ।" उन्नै आखेआ, "ओह् केह्?" उन्नै आखेआ, "मेरे राज बिच जेह्ड़ा मन कन्नै बी पुन्न सोचग ना, उसी पुन्न दा फल लब्भी जाना। मन कन्नै कदें घर बैठे दे खट्टा पर गै सोची ओड़ग, मेरे कोल पैसे होङन ते मी इत्थै भंडारा लाना ऐ, ते आखा दा भामें नेईं लाग, लेकिन उसी पुन्न करने दा फल, भंडारे दा फल लब्भी जाना।" उस्सै समें राजे ने तलवार कड्ढी, जिसलै कलयुग गी मार लगा, ते कलयुग ने राजे दे पैर फड़ी ले। आखन लगा, "राजा, तेरे बाबे हे ना जेह्ड़े, ओह् बड़े दानी हे। तेरे जेह्ड़े बाबे पड़दादे बड़े दानी हे। ते राजा, तू इ'यै लेआ कुत्थूं पैदा होई गेआ? मी तेरे पैर फड़ा दा, जेह्ड़ा पैर शरण आए दे बंदे गी मारे, ओह् नरका च जंदा। राजा, मिगी थोड़ी जेही जगह रौह्ने गी देई ओड़।" राजा परीक्षित आखा दा, "तुगी मी इस भारत देश च नहीं रौह्न देना, क्योंकि भारत देश ऋषियें मुनियें दी धरती ऐ, गुरुएं दी धरती ऐ। इत्थै लोक अपने मां प्यो दी सेवा करने आह्ले न, भजन करने आह्ले न। मी तुगी भारत देश च नहीं रौह्न देना। इत्थै लोक शराब पीने आह्ले, जुआ खेलने आह्ले नहीं ऐ। इत्थै सब लोक कर्मकांडी न, पूजा पाठ करने आह्ले न। जे तू रौह्ना ते अमरीका चली जा, इंग्लैंड चली जा, उत्थै जा, बाह्रले मुल्खें च। उत्थै कोई पुत्तर मां प्यो गी नहीं पुच्छा दा, मां प्यो पुत्तरें गी नहीं पुच्छा दी। लेकिन एह् भारत देश ऐ, इत्थै बुड्ढे मां प्यो दी सेवा करदे न पुत्तर। इत्थै पतिव्रता स्त्रियां न, इत्थै तुगी निं मी रौह्न देना। इत्थै साधुएं दा देश ऐ, भजन करने आह्ले लोक न। जा बाह्रले मुल्खें च चली जा, हिंदुस्तान च, भारत च निं तुगी रौह्न देना। कलयुग ने आखेआ, "राजा, एड्डा बड्डा देश ऐ, थोड़ी जेही जगह देई ओड़ मिगी, बड़ा बड्डा मेरा परिवार ऐ, कुत्थै रक्खङ, थोड़ी जेही जगह मंगा दा।" राजे अंदर दया आई। कलयुग चलाक हा ते राजा भोला हा। उन्नै आखेआ, "केह्ड़ा विकार ऐ तेरा?" उन्नै आखेआ, "काम, क्रोध, लोभ, मोह, अहंकार, छल, कपट, दुख, ईर्ष्या, बैर, विरोध, एह् सब मेरे पुत्तर न।" कलयुग च इ'यै ते सारियां चीजां प्रधान न। दुक्खा च सड़ा दे लोक इक दूए अल दिक्खी, सड़ी सड़ी कोला होई जा। जे म्हल्ले कोई शैल मकान बनांदा ते खरे म्हल्ले आह्ले पूरे बमार गै होई जा। गलत आखा ना? जि'यां जि'यां ओह्दा मकान उप्पर होंदा ते इ'यां इ'यां म्हल्ला डाउन होंदा जंदा। केईं ते बेचारे हॉस्पिटल गै इ'यां दाखल होई जंदे, ओह्दा चबारा गै दिक्खियै होंदा नी, सड़ी जा दे। सड़ियै लब्भना केह्, जां ते साढ़े सड़ने कन्नै ओह्दा कोई चबारा डिग्गी पवै ते फिर ते सड़चै। ओह्दी इक इट्ट निं डिग्गा दी, अस सड़ी सड़ी कोला होई गे। कोई अग्गा कन्नै सड़े ते गल्ल ऐ, इ'यां सड़ी जा दे लोक। कैह्ली? सत्संग निं सुनदे। जे सत्संग सुनन ते कदें बंदा इक दूए अल दिक्खियै निं सड़दा। ओह् खुश होंदा, शुक्र ऐ म्हल्ले बिच कुसै ने शैल मकान बनाया, साढ़े म्हल्ले दी टौह्र बनी। जेह्ड़े इ'यै लेह् लोक होंदे, उ'नेंगी रब्ब बड़ा दिंदा, सड़ने आह्ले गी कक्ख निं लभदा। जे म्हल्ले कुसै दा बच्चा शैल नंबर लेई गेआ, नौकर होई गेआ, तां लोक सड़ी जंदे, बोलना गै छोड़ी ओड़दे। काले स्याह् होई जंदे, बीपी केइयें दे हाई होई जंदे, केइयें दे लो होई जंदे। नौकर उं'दा मुड़ा होआ, थुआढ़े बीपी कैह्ली चढ़ी गेई? नेईं बर्दाश्त होआ दा महाराज, दिल बमार न साढ़े। फिर सोचने आं गली म्हल्ले दी गल्ल ऐ, कुतै मबारख देन जाना, पर मबारख देने आह्ला मूंह गै निं रेह्दा हून। कि'यां देनी मबारख? 5-7 दिन बाद फिर शीशे च मूंह शैल इ'यां दिक्खी दुक्खियै, पूंजी पांजियै जन्ने आं मबारख देन। अच्छा, मुड़ा नौकर होई गेआ, मबारख न, उत्थै गै रोन लगी पौना। उत्थै गै अत्थरू कड्ढी ओड़ने, अगले दे घर अपशगन करियै औना। जां गलत गल्ल? क्योंकि ढिड्ड इन्ना संभोआ दा होंदा, उप्परा मबारख ते अंदर बुरा हाल। एह्कड़ियां मबारखां निं देआ करो। मबारख ओह् देनी जे दिला दित्ती जाए। ते दिला मबारख सत्संगी लोक दिंदे। सत्संगी लोक कुसा दे, माता जशोदा दे घर पुत्तर होया कृष्ण, पूरे ग्रां ने खुशी मनाई, पूरे ब्रजवासियें खुशी मनाई। जेह्ड़े दूए दी खुशी बिच खुशी मनांदे, रब उ'नेंगी मालो माल करी ओड़दा। रब कदें उ'नेंगी गरीब निं रौह्न दिंदा। पर आखदे उस्सा समें आखन लगा, "थोड़ी जेही जगह देई ओड़।" कलयुग आखन लगा। ते राजे ने सोचेआ, "चलो देई ओड़ना, मेरे भारत देश दे लोक शराब ते पींदे गै निं ऐ, एह् ते भजन करदे न, उसी केह् पता कि अग्गें सब शराबी होने न।" राजा परीक्षित आखन लगा, "जा फिर शराबियें दे घरें तूं रौह, जेह्दे घर शराब होग उत्थै तेरा बास होग।" जिसलै अस फ्रिज दे बिच शराबा दी बोतल लान्ने आं ते कलयुग साढ़े अंदर आई जंदा। इक गल्ल सुनी लैओ, शराबी बंदा करोड़पति बी होग, लेकिन ओह्दे घर शांति नहीं होई सकदी, कदें बी नहीं होई सकदी, भामें जिड्डा मर्जी अमीर होग, ओह्दे घर शांति होई गै नहीं सकदी, क्योंकि उस घरा च कलयुग रौंह्दा। शराब दे बिच कलयुग रौंह्दा। दिक्खो कुत्थै कुत्थै कलयुग रौंह्दा। आखन लगा, "राजा, इक जगह होर देई ओड़, बड़ा बड्डा टब्बर ऐ।" उन्नै आखेआ, "जा फिर जुआ खेलने आह्ले दे घरें तेरा बास होना, जुआरियें दे घरें।" उन्नै सोचेआ, "मेरे देश दे लोक जुआ खेलदे गै नहीं, पर एह् थोड़े पता अग्गें घर घर जुआ खलोना।" जुआरियें दे घरें तेरा बास, जेह्ड़े जुआ खेलदे उं'दे घरें बी कदें शांति नहीं होग। एह् बी दिक्खी लैओ, ओह् बी फाह् लग्गी ऐ महाराज। शराबी भी अपगति मरण, कलयुग ऐ ना। उन्नै आखेआ, "राजा, इक जगह होर देई ओड़।" उन्नै आखेआ, "जा, त्री जगह तुगी दित्ती, जेह्ड़ा बंदा अपनी स्त्री छोड़ियै पर स्त्री पिच्छे फिरग, ओह्दे घरें बी तेरा बास होग। जेह्ड़ा अपनी स्त्री छोड़ियै पर स्त्री पिच्छे फिरदा, ओह्दे घर बी डांग चलदी रौंह्दी, ओह्दे घर बी शांति कदें नहीं।" उन्नै आखेआ, "इक जगह होर देई ओड़, तां केह् होंदा?" उन्नै आखेआ, "चौथी जगह दित्ती, जित्थै झगड़े दी जमीन होग, उत्थै तेरा बास होग। ते जित्थै झगड़े दी जमीन होवे, उत्थै बी लड़ाइयां होंदियां, मुकद्दमे होंदे। सुख उत्थै बी है निं, शांति उत्थै बी है निं। आखन लगा, "राजा, चार जगह दित्तियां, चारे गंदियां, इक शैल देई ओड़, साफ सुथरी, ओह् मी मंगियै लैनी।" आस्ता आस्ता कलयुग इस हिंदुस्तान च बी औन लगा। पैह्ले बाह्रले मुल्खें च एह् चीजां बाह्रले मुल्खें च होंदियां हां। आस्ता आस्ता भारत देश बिच बी ओह् अपना पैरा पसारन लगा। आखन लगा, "इक चीज मी मंगियै लैनी।" उन्नै आखेआ, "मंग।" उन्नै आखेआ, "दो नंबर दी कमाई बिच, चोरी दे सुन्ने बिच मेरा वास हो।" जेह्ड़े लोक पैसा कमान, उस पैसे कन्नै अच्छे कर्म नेईं करन, उस पैसे बिच बी मेरा वास हो। जेह्ड़ी दो नंबर दी कमाई, उप्परा कमाई होंदी, ओह्दे च बी कलयुग रौंह्दा, ओह्दे च बी शांति हैनी होंदी। जेह्ड़ी उप्परा कमाने आह्ली चीज ऐ, ओह् बी दिक्खेओ तुस, उस घरा च बी शांति निं होंदी। उत्थै बी मेरा वास हो। ओह् राजे दा जेह्ड़ा मुकुट हा ना, ओह् दो नंबर दा, ओह् जरासंध पापी आह्ला। कंस दा सौह्रा जरासंध हे, जिसलै ओह्दे बाबे भीमसेन ने उसी मारेआ ते मुकुट बड़ा शैल हा, उन्नै राजे कोलू खोह्ते दा हा सुन्ना ओह्दा बनाए दा हा, ओह् कुतै घर लेई आए दा हा। उ'ऐ मुकुट राजे परीक्षित ने सिरा पर रक्खे दा हा, ओह् दो नंबर दा हा। जिसलै उन्नै आखेआ, "चोरी दे सुन्ने च मेरा वास होवे," कलयुग ने छाल मारी ते ओह्दे सिरा पर बेही गेई, ओह्दी खोपड़ी खराब करी ओड़ी, दमाग फेरी ओड़ेआ। उ'ऐ राजा जेह्ड़ा साधु ब्राह्मण दी रोज पूजा करदा ऐ, उ'ऐ राजा साधु ब्राह्मण दे खिलाफ बोलन लगी पेआ। बुद्धि खराब होई गेई। जिस बंदे दे मूंहा विचों संतें दी निंदेआ होवे, समझ लैना कि उस बंदे गी परमात्मा ने मारी ओड़ेआ। ओह् मरी गेआ। आखदे ना, बाणी च सुखमनी साहब च लिखे दा, "संत निंदक महा हत्यारा, संत निंदक परमेश्वर का मारा।" संत निंदेआ करने आह्ला रब दा मारेआ जंदा। उस्सा समें महाराज जी राजे दी बुद्धि भ्रिष्ट होई, ओह्दे सिरा च जाई बैठा कलयुग। सोचन लगा, "जिन्ना चिर राजा जींदा रेहा, मेरा इत्थै कम्म निं चलना। पैह्ले राजे गी मारो ते अग्गूं जेह्ड़े राजे होने, सारे कलयुगी राजे होने। एह् राजा मारो पैह्ले। जिन्ना चिर राजा जींदा रेहा, मी बी इत्थै भारत देश च आई सकदा।" राजे दी बुद्धि फेरी ओड़ी। ओह् राजा जंगल चों बाह्र आवा दा हा, त्रेह् लग्गी दी बड़ी, प्यास लग्गी दी। रस्ते बिच इक साधु दी कुटिया लब्भी, अग्गें तलाऽ। राजा जिसलै साधु दी कुटिया च गेआ, उस साधु दा नांऽ शमीक ऋषि। जिसलै उस साधु अग्गें अक्खां बंद करियै राम राम जप्पा दा हा, उसी कोई पता नहीं ही, समाधि च बैठे दा हा। राजा जिसलै ओह्दी कुल्ली च गेआ, राजे गी गुस्सा चढ़ी गेआ, आखन लगा, "मी एड्डा बड्डा राजा ते एह् साधु मेरा मान सम्मान नहीं करा दा। एड्डा बड्डा राजा, साधु दा कम्म हा मिगी हार पाने, मेरा मान सम्मान करना, पानी आह्ला पुच्छना, एह् मेरे अल दिक्खी अक्खां बंद करी बैठा, एह् पखंडी साधु ऐ।" बुद्धि खराब होई गेदी ही, साधु दी निंदेआ कीती। उन्न केह् कीता राजे ने, इक सप्प मरे दा हा, ओह् तीरा पर चाढ़ेआ ते ओह् साधु जेह्ड़ा राम राम जप्पा दा हा, ओह्दे गला च पाई ओड़ेआ, आपूं घरा गी चली गेआ। उस साधु दा बच्चा हा 10 साल दा, ब्राह्मण, ञ्याणे कन्नै खेला दा हा। ञ्याणे आखेआ, "तेरे पिता दे गला च सप्प पाई गेआ राजा।" ओह् दौड़दा आया, जिसलै पिता दे गला च सप्प दिक्खेआ, उन्न तली पर जल लेआ, गंगा जल। उस्सै मौके आखेआ, "जिस राजे ने मेरे प्यो दे गला च सप्प पाया, अज्ज तो 7 दिनें बाद ओह् राजा सप्प लड़ियै मरी जाग।" सराप देई ओड़ेआ। कसूर कोह्दा? कलयुग दा। मरवाई ओड़ेआ राजे। राजा घर गेआ, जिसलै घर जाइयै सिरा परा मुकुट खोह्लेआ, बुद्धि कम्म करी गेई, दमाग कम्म करी गेआ, आखन लगा, "ओहो, मी ते कुसै साधु दे गला च सप्प पाई आया। लोक साधु दे पैर धोंदे, लोक साधु दी पूजा करदे, मी सप्प पाई आया, मेरे कोल पापी केह्ड़ा होना बड्डा?" पछता दा। जेह्ड़ा बंदा पाप करियै पश्चाताप करे, ओह्दा पाप इत्थै खत्म होई जंदा। जेह्ड़ा पाप करियै आखे तां केह् होंदा, ओह् पाप उसी कन्नै जंदा ओह्दा, ओह् झाली च बी निं सड़दा। राजे ने प्रायश्चित कर लेआ कि में गलती करी आया, मिगी करना चाहिदा। जेह्ड़ा मिगी मेरे बाबे ठाकेआ, में ओह् कम्म करी ओड़ेआ। जेह्ड़े साधु ब्राह्मण गी सतांदे, ओह् नरका गी जंदे। में गलत करी आया, पछता दा हा। इन्ने चिरै गी जिसलै बाबे दी समाधि खु'ल्ली ते दिक्खेआ ते ओह्दा पुत्तर रोआ दा। उन्नै आखेआ, "बच्चू, की रोआ दा?" उन्नै आखेआ, "पिता जी, थुआड़े गला च सप्प पाई गेआ राजा।" उन्नै आखेआ, "बच्चू, तां केह् होई गेआ पाई गेआ? अस साधु आं, तूं ते निं कुछ आखेआ?" आखन लगा, "पिता जी, मी सराप देई गेआ।" उन्नै आखेआ, "बच्चू, तूं गलत कीता, इ'यै लेआ राजा निं लब्भना। इ'यै ले राजे दे राज बिच अस लोक नंद लै दे, कोई टैक्स नहीं दिंदे। इ'यै लेआ राजा अच्छा हा जेह्दे राज बिच कोई टैक्स नहीं। पुत्तर, तूं गलत कीता ऐ।" एह्दे बाद च अग्गूं कलयुगी राजे आने, उ'नें इन्ने टैक्स लाने, इन्ने टैक्स लोकें गी लाने कि लोकें कोल टैक्स गै नहीं पूरे होने। उ'नें प्रजा दा मास खाई ओड़ना राजे। एह् लिखी दियां गल्लां कि ऐसा घोर कलयुग औना, इन्ने टैक्स लग्गने ने, इन्ने टैक्स कि लोकें कोल टैक्स। पानी दा टैक्स, बिजली दा टैक्स, रोड दा टैक्स, मकान दा टैक्स, पता नहीं किन्ने टैक्स लग्गने, लिखी दियां गल्लां। उन्नै आखेआ, "बच्चू, तूं गलत कीता जेह्ड़ा राजे गी सराप दित्ता, नहीं देना चाहिदा।" चलो, हुन होई सोई जो राम रचि राखा। उस्सै समें अपना चेला भेजेआ, "जा राजे गी सनाई आ, सत्तें दिनें मरी जाना, अपना बंदोबस्त कर लै भाई।" साधु आया अग्गें, राजा दिक्खेआ साधु आया, उन्नै आखेआ, "आओ महाराज जी।" उन्नै आखेआ, "राजा, अज्ज तूं सत्तें दिनें बाद तूं सप्प लड़ियै मरना ई, अपनी राजदारी च लंघी गेई। चलो, 7 दिन कोई गुरु चरणें च जाइयै भजन करी लै, 7 दिन जाइयै कुतै राम राम जप।" राजे ने उस्सै मौके राजें आह्ले कपड़े खोह्ले, सिरा परा मुकुट खोह्लेआ, अपने पुत्तर गी राज दित्ता ते आपूं धोती लक्क पाई ते घर छोड़ियै नट्ठी गेआ। आखन लगा, "मी थुआड़ा निं ते तुस मेरा निं, 7 दिन मेरे कोल जीवन ऐ, सत्तें दिनें च मी कोई गुरु तुप्पी लै।" गुरु बगैरा गति नहीं महाराज जी। गीता बिच भगवान ने आखे दा कि जेह्ड़ा मनुक्ख जन्म लेइयै नगुरा मरदा, ओह् अवश्य नरक गी जंदा, उसी नरक कोलू कोई नहीं बचाई सकदा। गीता च पढ़ी लैओ तुस। भगवान ने आखे दा कि जेह्ड़ा मनुक्ख जन्म लेइयै